महामान्य सभासदगण को मु धन्यवाद दे कार्य आरंभ करुची समस्ते आशीर्वाद करंतु मु आज लाख बिंदेवी ए बिंदवा साजा हेले तले पानी आते ऊपरे माछ आते तले पानी दी देखी करी ऊपरे माछ राखी थी बिंदले लाख बिंदा हेला बोलते सब जानवा यार देखवा यार सुनवा सब जानबे हां बे निश्चय बिंदेवी लाख से सुंदरी की नहीं की जीवी हां ठीक আছে सरपंच आज्ञा फोन आइला तैमन फोन बिंद भाई गोटवाली बिंद अपना साड़ू धनु धरी न दुर्योधन जे उठिला बिंदी बोली न ऊपर मुष्टि कला धनु धरी न दुर्योधन जे उठिला बिंदी बोली न ऊपर मुष्टि कला अरे बिंदी बोली न ऊपर मुष्टि कला चोरी मोटारे रोजे चोरी मोटारे रोजे द्रौपदी को चाहिए गुरु राजे रे द्रौपदी को चाहिए गुरु राजे रे झलर छारा तो प्रतिबिंब देखी अरे होंडालो ये तुझे धन तोड़ पुनी रेखी मामू वो तो किसी के खजाओनी बढ़ जा ऊपर को देख बढ़ जा ऊपर दे तले को बढ़ कुछ बढ़ जा मोरला तले टाउन सिया छाड़ू थे अरे झलर छारा तो प्रतिबिंब देखी होंडालो ये तुझे धन तोड़ पुनी रेखी मुँह भूली गला जे मुँह भूली गला जे लजा पाई सबारे बसिला जे लजा पाई सबारे बसिला খাইলিস না ভগবান তলে টামন সিয়া তলে মাছ আছে বলতে তোর বাবা গান্ধারী নরেশ সিনা কানা হাই সংসাং বেটা বেসা দুর্যোধন মিশা কানা এটার না দুর্যোধন দেশ দুনিয়া গর্জন বললাম প্রিন্সিপাল বুয়া বেটা মো মুন্ডো বলি গলাবে নো এলে দেখিতাম খা খা কাই কাইটা খা তে মুন্ড বলছি এসি পিয়া হ্যাঁ এবারে ছড়ু এবারে দে সোন্ডাই কাই কি বাকুর করছি আছে এ সাড়ু সড় পারছি না পারলে পারছি নিশা না কাজ জানিস হবে মু না কইন রে সাহেব স্যার দ্রৌপদী को मुंह संग्रहणे जीवी গ্যারান্টি কাই হবে विद्याराम हां निश्चय देवी आले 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 बिंदले तो अधिक ठीक है आम के ची उसास लाख सर लेटरिन सोपात्र बाटा गोटे बाटा उना है सुना है निसे कर थेई झोरा संत जे उठिला लागो बिंदी बोली कोटारे छोड़ीला निसे कर देई झोरा संत जे उठिला लागो बिंदी बोली कोटारे छोड़ीला रे बुरी गला पड़े को छाड़िया
ताड़ी मारी ओसी देले लोके राजा गण ए हे ए मिसा नहीं करना घर लज्जा पाई जे घर लज्जा पाई जे लेउटिला मगध राज साई दे लेउटिला मगध राज साई दे काय करो ये फोन बोलते रहे अबे मुई लाख बिंद बिहारी मोर जात तान बोसाई करने भी बोलते रही काय आले? ना बोसाई करने है ना बिंद के ना पर मुंडा उली होला बे ये के करे संगे तो रास गुन तो सब मुंड भूलसिया ना दोनों खाई देले ए छोड़ू होय ना ये बरे दे भांडा राजा आइबे अबे दुर्योधन से पारिला नहीं जारा संड पारिला नहीं ए तोर देखिनो बाना सुरो सिद्धि कते ये बुबा भांडा सुरो बिंद बिया पारबिस तो ओ बे गारंटी ओ बे निश्चय में देबी मोर मुंडल क्रिया बोलता नहीं जीबी आले आले नहीं ना साडू लेंदी नोला किट चला किया भांडा चला किया छे बिंदले बिंद सिकोने सिकलाय आले बिंद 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 बिंदना पाड़ा शनि राजा राजा भाड़ा दैतो पति लागो गोविंदी बोली उठी जातड़ती देखिला मानसर कमिति बिंदुची हौ देखिलबो शनि राजा राजा भाड़ा दैतो पति लागो गोविंदी बोली उठी जातड़ती लागो गोविंदी बोली उठी जातड़ती रे किला गोविंदी मतार मुंड गला घूरी आरे पटिया पटा ऊपर रक्त बांती करी आरे किला गोविंदी मतार मुंड गला घूरी पड़िला पटा ऊपर रक्त बांती करी मारी कर ताली जे पाड़ा बन नहीं मारी कर ताली जे हसी देले राजन मंडळी जे अरे हसी देले राजन मंडळी जे काय बोललीस भांडा मुंह लाखो बिंदवी औ वो भांडी बोरी आरे छे गई ने भी बोललीस काय बोलला है हैं देखनी याद रे बस कान सिया छे भांडा बिंद के नहीं पारला कोण करिबी एथे बड़ बाणासुर होई ए सामान्य लाख गोटा के बिंदी पारिली नहीं एथे लोक सभा मंडप रे बोल लज्जा पाई गली रे लज्जा पाई गली मोरला नहीं छोड़ू कोई ना भांडा राजा कान सिया छना रोजो रोजो कान सिया पानी अरे भांडा कांदी भी नहीं तुम कोण ओसीबी मोरला केते आशा करितिनी ए द्रौपदी कन्या को नेबी बोली मोरला ना ना कांत भांडा राजा ना कान अमरा भांडा राजा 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 कांदे अमरा भांडा राजा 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 कांदे ना कांदरे भांडा राजा गोटे बाय लेखा छे
না কাঁদবে বান্ডা রাজা তোর কাছে তোর দেশ ওয়েস্ট ইন্ডিজলে মগাইবো তোর কাছে তোর চিয়েন্তি কলারটা তুই চিন্তা না কর হেলা ওগাইকার বসি রাবে না কাঁদবে কিছু নাই এবার এই সাড়ু চারু না লক্ষে রাজা ভিতরে গোটেকটি বাঁচলা ক্ষেত্রী মো লাগোবেন্দ্রে কন্যা जो মৈত্র পায় তোর বুদ্ধি বড়িয়া তুই লাগ বিন্দবি আর তোর মিত্র কন্যা দেবি মুই বাইলে দেখবাক যাইতিবি মোর সড়ুক দেতিবি ও ভাই মারে দেখলি আমি নিশ্চয় লাগোবেন্দ্রে আল বিন্দবি স্কাই আল বিন্দো কোন জেন্তি হো মিশা বিন্দো কেতরি আই পুরুয়া সাড়ু বিজলে পেন্সি পনে খরতালি ভারি অসি দেলে রাজা গণ দুর্যোধন রঙ্কিত রে উঠে ধারি গণ আরে দুর্যোধন রঙ্কিত রে উঠে ধারি গণ দেখি নারায়ণ পেশি দেলে সুদর্শন আরে দেখি নারায়ণ পেশি দেলে সুদর্শন কনর বিত স্বরে গোলা উপাড়িণ রে কনর বিত স্বরে গোলা উপাড়িণ লাগ বিন্দি পুড়িছে লাগ বিন্দি পুড়িছে ন পারিলে লোকে রাজা গণ যে নাই রাজা গণ गला जे चारू ना लक्षे राजा भितरे के मिसा नहीं पारला এই ফারলাই নি সাড়ু আলে এটা গরো হেলা কি নাই কোনি মিসা বিন্দুক নাই পার করো কি করো এ চারিউ না লোকে রাজন মণ্ডলী এতে এতে রাজা গণ তাউ তাউ কেই মজিয়র মান মহত রখিবাকু লাকবিধি পাইলে নাই সমস্ত অপমান পাই সবারে বসিলে এড়ু মুছন্ডাল ব্রাহ্মণ বিপ্র বৈষ্ণব দিয়ে পারিব আস লাকবিধি কন্যাকে অর্পণ করি বিবাহ দান দেবী সেতি নিমিত্ত সমস্তଙ୍କୁ আহ্বান করুছি মো মহত বঞ্ছাও হেলে এ ছড়ু ওই ছড়ু হেলে রাজা কেমন কই বাত কি चारू ना लखे राजा भीतरे तो के लाख बिंदी नहीं पारलाई हेले ई देशर जोनची जाति रो चंडाल हो कि ब्राह्मण हो कि विप्र हो कि वैष्णव हो जोनची जाति मिसा आसारी लाख बिंदार मोर बेटिंग नहीं कर मोर इज्जत बंचा बोलबा নাই বলছি আছে बुझलास कि नहीं কই পত নিজে আকা শুনলি সাড়ু ए साडू হয় না गोट काम करू बे আলে সাঙ্গি দেখা तोमर मोर भीतरे ई कथाटा হয় मुई जी देखबी का जनुआ हाथ 10 करम 10 এ সাড়ু लाटरी फुटला मा फुटी गले पचे जान माराइबे काई ने লাই কাই সাড়ু এ মোর কে দেখ পুরিয়া মাছ চিকন পিকন মটন পটন সব পুয়াই লইব না পার লাই काय करू आ बोलली काय हाथ 10 करम 10 যদি বিধি দেলু বললে দুই সাড়ু ভাই মাঠে হাত রাতারাতি করোড়পতি সকাল পাইলে কুকুর গতি কুকুর গতি হ্যাঁ ওই ছড় ওই ছড় লাগলে লাগো না মুই যাই দেখবি এ সাড়ু না এই তোমাকে জুয়ার লাগলা কেনতা एक बड़ राजा मन ना पारले तुम्ही अरे मुसा ट्रेंड का पारुआ काय जानू हास लाटरी फुटला मा फुटी गले बोल केनतारा ওই कौन जाने নাই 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 যদি বিন্দলু বল সাড়ু বাইলে বাইলে পাইবো টঙা টঙা সোনা সোনা রূপা রূপা হীরা হীরা তিন তলার বিল্ডিং উপরে দুই সাড়ু ভাই বেন্তরা মা বসি রেবো বান্ডা মন খালি আমার পালি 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 রে ভাই আমি সমান সাউকার হি রবে যদি বিধি দেলু বললে এমন কে এ সাড়ু 50 দে সাড়ু ওই না মুই গালি हो এ সাড়ু বিন্দবি নাই গ্যারান্টি কাই বিন্দবি নাই তক से नहीं पारी ताकि আলে ভাই গন্দা উড়া কর কি আছে নাই अलगंता তুই उड़ा বিষয় দেবা দিবি ডাক দুই ঘর দেবা দুই দগ প্রভু ইংলাজিন মাতা ঘর দেবা দিবি ডুমা ডুমা ডাইনা সবু আজি যদি ই চিতর করতি যদি বিরাজমান করলা আসল প্রভু আজি যেমিতি কি চিটলা মুসা কি লাখ বিন্দা তন পারি করবার আছে প্রভু स्मा के नोट्स के अलाउट के डिस्ट्रिक्ट के डेवलपमेंट के खतरनाक खिलाड़ी चिडरा मुसा रिसा हेले मारसी घुसा घुसा
प्रभु स्मैकनोट के इंस्टाग्राम के फेसबुक के व्हाट्सएप शॉट के वॉलीबॉल शॉट के फुटबॉल शॉट के क्रिकेट शॉट के प्रभु आज जयंती कर मने मोके ई सोमाता ने एत की लोक लग हिनस्ता लाभ ना करे बराज प्रभु आज कंफर्म लाख बिंदी बा जेडरा मुसा देखा तो साड़ू भाई आले आले सब निकली निकली बोलाइले साडू भागलाई साडू सब भागलाय ए साडू ओय ना ना हेला ना हेले इटाक मने घिनाइबा कथा नुआय पड़को न करो लाडो जोटी इच्छा सेटी छाड़ो गारंटी काय ए साडू हां हां आले मुई फोन तो ना पारली उचैबाक नै हेला साडू पोलाव पोलाव कोटे किया की बात तो काय गोरो ए पारी बे टांगरा मुडो ना मालूम ना टांगरा देखनी एडकीला का राजा मन नहीं पारला चिटरा मुसा नहीं पारला तोर गागरे तोर माउस खोंडे नहीं ए पारी बे जिदरी पोरा देख भाई माने हेते हेते ভিতরে দেই তো লাখো বিন্দি পারিলেনি ভাই হাসো ভাই লাখো বিন্দি से कन्या नहीं आसो नहीं पारा ना नहीं पारा बिल्कुल नहीं पारबार तुम्हें ए यार बोड़ कोनिया उठी देला से देखने पहले ठीक अछि भाई लाखो बिंदी से कन्या नहीं आसी ए पारे बे बोड़ कोनिया ओ भाई मुनि चेष्टा कर देखबे पारे बे टांगरू मुदा हर भाई कोई बरा मुनि चेष्टा कर आले जा जा बोड़ मुए बोड़ काने जीबुआ चिस दे जाई जा ना बिंद मातर तो के रा चेक करू ना हाँ दर्शक बंधु शुणी जाती विशेष घटना आजिकार यात्रा उपलक्षे एवं जाऊा महान पौराणिक गीतनाट्य ठिया वाला घोटी देश ना गुरु আরে যুধিষ্ঠির ভীমতে লেটারি উঠিলা অর্জুন ধনু ধরি যুধিষ্ঠির ভীমতে লেটারি উঠিলা অর্জুন ধনু ধরি
গাঙ্গি বটন তারি পটা পরে চলিলা সে বীর ধনুর্ধারী বিন্দিলা লাগা ফুলা মালা তলে গলা ছিড়ি কলে সমস্তে তালি মারি দেখিয়া জাগরণ ছয় তুমি কলে সমস্তে তালি মারি বামন পিলা গোটে লাখ বিন্দলা এই শোনো টাংরা মুন্ডা জিন্দাবাদ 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 টাংরা মুন্ডা জিন্দাবাদ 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 কলিয়া মোহাম্মদ মুর্দাবাদ এই মূর্খ গুড়াক খাইকি জয়ধ্বনি করছ বন্ধ কর না লাখ বিন্দা হই নাই এতে এতে রাজা গণ তাউ তাউ ব্রাহ্মণ গোটিয়ে লাখ বিন্দলা সে যদি বিন্ধিছি সভাস্থলে আনি দেখ মাছ গলারে ফুল মাଳ ଥିଲା ସେ ମାଳ ଚିଣ୍ଡି ଗଲା ବୋଲି ଲାଖ ବିନ୍ଦା ହେଲା ବୋଲି ଭାବୁଛ ବନ୍ଦ କର বিন্দলা না তুমি বিন শান্ত ভাইମାନେ ମୁଁ ଆଉ ଥରେ ନିଶ୍ଚୟ ଲାଖ ବିନ୍ଧିକି ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖେଇବି এ বাবু আর গোটে থর আর বিন্দি করে দেখাই দে এমন বিন্দলাটা আপন নই বলতে এমন গেন্দ্রি করবাই আছে যদি বিন্দলিস বললে আমি তলে পাল্টি মারি করে যতর মস্তন মিশা ডান্স করব আর যদি না বিন্দলিস বললে এ দুপুরে চেগি রবে ডগাই কর ফুটরা মরি দিবি বিন মেরি হিন্দুস্তান সবাল ତମେ ଟେନସନ নে ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଲାଖ ବିନ୍ଧିକି ସମସ୍ତଙ୍କୁ ଦେଖେଇବି বিন মুই বলে চেক বিনা না দিতে ডগাই কর মর পিছিয়া এই বান্দা আর কি তারি করদা সুমরীন্দ্র গোবিন্দ নাম সুমরীন্দ্র গোবিন্দ নাম লাখ বিন্দিলা বীর অর্জুন ए सुनो एबर बोलूबे दिल खोली कर बोला बामन पीला जिंदाबाद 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 बामन पीला जिंदाबाद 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 दारिया पार्टी मुर्दाबाद দেখিলে জয় দুই বলে মালা ধরি দ্রৌপদী আসিলে পাদে পড়ি সে পুষ্পমালা অর্জুন গোড়ারে করুতিলে মামু দেখিলে ব্রাহ্মণ মালাକୁ মারলে কলে তাকে সে বীর অর্জুন তু সাভাসে দেখে মাওয়া কেউ কারণ মামু মামু সে ব্রাহ্মণ মালাটা কাই মনা করে দেউছি ভণজা সে আমাকে দেখি ধরি যাଉଛି ভণজা সে কন্যাটাକୁ ଆମକୁ ଦେଇଦେବ ବୋଧେ କେତେ ଟଙ୍କା ଦେଇଦେବା ସେ ସଡ଼ା ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଆଉ ଧର ପାଟେ ସେ ମାଳାକୁ ନେଉ ନାହିଁ দুসাবাসে দেখি মা
ভাবইয়া কেউ কারণ ভরতলাবে ব্রাহ্মণ মালাকু দিয়ে মারণ করি দেখি রাজা গোল ছয় দুনি কলে সমস্তে তালি মারি দেখি রাজা গোল ছয় দুনি কলে সমস্তে তালি মারি रह धर्मदे मबाई माने ज्येष्ठ एवं कनिष्ठ अछते तुमको के विवाह हबो सगत परे बुझ दिब बैदुसा देखलु टंका लबरे ब्राह्मण माला नेलानी तू जा पचारिया केते टंका नब जदि चाहिले गोटे राज्य को देई देबा भाई हाँ भाई बजार बुझी हे ब्राह्मण गोसाई आपको केते टंका दरकार शेष तारीख दे दियो मोहरत पर दरकार पड़ले गोटे रात दे देबो तुम जते कुनानी विवाह कर देबे मूर्ख दिशा जदि दुर्जन सबरी जाउछे ता भानुमती को माथे जाओ हाउ केते टंका चाओ मो देबे हाउ क्यों राज्य रे राजा बगु चाओ मो राजा करे देबे यू रास्केल सामान्य ब्राह्मण चांद को तो बड़ाउछु तोर एते साहस दुशासन कोन देखुछु भाई मारो निबत ब्राह्मण कन्या को नहीं आस देखिबा चलो भाई एटी गंडगोल होची शीघ्र हम द्वार को जिबा कालिया से तो हम अर्जुन पर देखा जाउची एले हेई तो भाई चाल से कथा परे बुझिबा चलो भाई देखले नोनी इति लागा लागी गंडगोल सृष्टि हला बोलते सब लोग उठी उठी पलाई लाई बुझलिस कि नहीं इति लागा लागी चालला बोलते আমি যে দুই সাড়ু ভাই বাঁচলু আছে এতে বুঝলিস কি নাই ইটা মন তাউটেরিয়া চোর খঙ্গার পরাটা মন জানি এলাম গেন্দ্রি কুড়া মন পন্তি ফটকার মন ইটা মন এতে আজকাল জানিস কাই অড়গা ভিতরে বড়গা বসে বর বসে ঘর নাসে মোন্ডা পিটা চুলি নসে গ্যারান্টি কাই বুদ্ধি নইলা আওলা পত্রে ফলে বুঝলিস ইটা মন ভন মানে মন নুয়াই রে ননি বাবু টাংরা এল মিশা সুন্দরা আছে তার কথাবার্তা ঠিক আছে না না ঠিক আছে আড়ু যেতকি বললে মিশা এकर কথাই রাজি না হেবিস জেন্তি হেলে মিশা বাবু কা জীবিসা কা টাংরা বাবু আর জানিস কাই ঘর চলাই বাটা বললে ঘর উপরে চেকি কর চলাই বাটা নুয়া নুয়া হ্যাঁ গুণবতী লক্ষ্মীবতী কাই বতী কেতক বতী বলো ভাই বুঝলি সিটা মন ভোল মানে মন ন জানি হেলা ইতি মজবু भाई माने चित्रा मुसा टेंट का को लंडा करे मार मार ए साडू मोरा लाला ए बाबा आया गो ए साडू मोरी गलो ना साडू ए हरिराम ये प्रेमानंदी ये क्या हो गया चिड़रा मूसा को पेंट शर्ट खोल के मार हो गया मुई काज बोलली तुमके गुन्ना मुई ननिक बुझाइते रेली एमन से समान दियाली पीटा खाइबी आत्मा दिया देलाई जे मोदी डिस्टर्ब करती लेतरेला एबे मोके घरे गले माट खाइला बोलले तो लाजर कथा
बाटे घाटे गाँवर लोग सांगर लोग देखले बोलले इमाने माट खाइला समान पंचायत राज्य था जाई करी बोलले लाजर कथा मुई ठीक आइडिया गोट लगाइबी एक्सीडेंट हेली बोलते ठगबी नहीं नहीं घरे फोन करी कोई भी ता बाबा के चला गया बेड़ा खड़ा छोड़ के चिड़रा मूसा माट खाया पेंट शर्ट खोल के। हेलो हाँ बाबा मोर एक्सीडेंट ही गला আছে ना कौन लगे बोले हाँ तुर्जी पाके हेला আছে तुर्जी जीवा छक लगे हाँ बाबा वन साइड बेरिंग गला আছে আর বালস গটি যতক তুদল্লা আরে অলবলা কা গিবড়ি বেন্ড হেলা আছে পোচ বাটার সাইলেন্স নালা ঢং ঢং ফাটি গলা আছে তুই মিশাই অ্যাক্সিডেন্ট হেলি মোর অ্যাক্সিডেন্ট হেলাটা কুতরি পিলা সঙ্গ বাবা তুই মিশাই অ্যাক্সিডেন্ট হেলিয়া তুই কাইটা সঙ্গে মেডি পিলা সঙ্গে মরি গলা বাবা মিশা অ্যাক্সিডেন্ট হেলা আছে মোক ডক্টর কে একা ফোন করবা পড়ছি फोन करवा पड़सी का डॉक्टर के मैनी बाको पेंट पेम्पस मैनी बाको पेंट पेम्पस डॉक्टर रिंगटन बढ़िया আছে मुन्नी बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए मुन्नी बदनाम हुए डार्लिंग तेरे लिए। हेलो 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 हाँ स्पीकिंग टू चिड़रा मूसा चिड्रामुसा आज्ञा को डिस्ट्रिक्ट कहूछ आज्ञा मोर डिस्ट्रिक्ट नड़िया गछ अच्छा कोन असुविधा हैला आज्ञा मोर एक्सीडेंट हो जाई छी को पागे ये तुर्जी जीवा छकरे कोन मद पिउतिलु नहीं आज्ञा सादा सीधा भद्र मनीष अभद्र नुहे अच्छा काई जणे ना आ कोन जणे थिली आज्ञा अच्छा कोन असुविधा कोन हेची असुविधा आज्ञा वन साइड बेरिंग जाई छी अच्छा वन साइड बेरिंग जाई छी 32 टा बालस्ट गटी एने आने जत कर उदली छी आउ गिबड़ी बैंड हे छी आउ पचपटे साइलेंस नाला ढंग ढंगा फाटी छी ओहो एते असुविधा हे गेला आज्ञा गोटे काम करिवो आज्ञा ए पाके कोठी अछि नवरंगपुर नेबा जीव की जीवी आज्ञा हो हमर भाईना गोटे अछि हाँ ताकू कुकुड़ा भाई रे मैं खोई देथिली हाँ से तुमर गिबड़ीटा को हाँ होल्डिंग मारी दब छटी मरी गला इटा होल्डिंग मारबा डॉक्टर पाखरे लागला माने लोग को होल्डिंग माराबे की हो लुआ लुइक सीना मारबे होल्डिंग औ सुनो नहीं आज्ञा थाउबे तोमर कथा बंद करो मोर साइलेंस नाला किती नहीं मुन माटी चुटी देबीबे थाउ आज्ञा मु आउ पारबी नहीं तुम सहित हे इचे अंधार लागु छे डरा माढेला मोके सोए बंदर के ओ पाग मोर केंता करी मुई चलते जीवी ए दुसा नहीं छाड़ लेटरिंग घर कौन कहलु हम तोर पुत्र दुर्योधन तो पिता हंदवाली तू हंद हो गलो कि समस्त को हंदवाली बाबू और तो लबरे के बार जाकू बिक्री करी पारे आओ तू जते जाओ हमें देबो दियो तोर भानुमत कन्या को मारो ए निर्बोध ब्राह्मण मानकू हे माने आम ब्राह्मण जाति को बहुत अपमान करी सारेनी भाई आस भाई चोता बाड़ी धरी हे रण को प्रतिरोध करो तेबे आसरे ब्राह्मण माने बेसी बड़ी बड़ी कथा कहूछ आसो हम सहित करी जा रण देखा जो शक्ति परीक्षा
एखा स्त्री लगी केते गंडगोल अरे केते परिश्रम करबा को पड़ुची आलो हे तू काई केमिति चिड़ा होई रहिबो परे का को मार देबू का को विवाह हबू सही कथा माथा कुंती कहिबे चलो भाई माने चलो आमे जुआ